नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक़्तु असीं तव्हांखे हालाणी खे ख़बर ॾींदा हलूं त हालाणी शहर में गंदगी जे ख़िलाफ़ शहरनि ऐं स्कूली ॿारनि एहतजाज मुज़ाहिरो करे धरणो आयो। मुज़ाहिरे खे ख़िताब कंदे मौलवी गुलाम मुस्तफ़ा कंबो, वहीद अली जाफ़री, नुसरत अली समो, हाफ़िज़ सोलंगी, मुश्ताक मेमन ऐं स्कूली शहरनि चयो आहे त टाउन कमेटी चेयरमैन ऐं काउंसलर जी रशाकशी सबबि शहर में हर वक़्तु किचिरे जा ढेर लॻा पिया आहिनि। हर घटी हर चौक किचिरे सां सजायल ऐं शहर जे मुख़्तलिफ़ रस्तनि गवर्नमेंट प्राइमरी स्कूल, मेमण मौला, डबर मौला, एवाण मौला, मस्जिद अॻियां मेन रस्तो समेत ॿिनि केतिरनि ई इलाइक़नि में गंदे पाणी रोड ते हर तरफ़ बीठल हुजण करे सॼे शहर में बदबू फैलिजी वई ऐं ख़तरनाक बीमारियुनि मुंहुं कढियो। उन खां सवाइ टाउन कमेटी चेयरमैन ऐं काउंसलर जी रशाकशी सबबि टाउन मुलाज़िम गुज़िरियल केतिरनि ई महीननि जे पघारनि खां महरूम पघार न मिलण करे संदन बचा बुखूं कटण ते मजबूर। शहरनि जो चवणु आहे त चेयरमैन ऐं काउंसलर जी रसाकशी सबबि शहर में हर तरफ़ गंदगी आहे। असां वॾे आज़ाब में आहियूं। शहर खंडरात में तब्दील थी वियो आहे। शहरनि MNA सैयद अबरार अली शाह ऐं वज़ीर बल्दियात खां मुतालबो कयो त हिन अहम मसइले खे फौरन हल करे सफ़ाई जे निज़ाम खे बहितर कयो वञे।